संगवारी हो, हमर सामने हवे पैराडाइज गणेश उत्सव मंडल के अध्यक्ष यशवंत जी सोनभोईर, त हमन आगे चल के ओखर से बात करथन। भैया यशवंत भैया, आप मन के पूरा परिचय दो पहले तो। मैं पैराडाइज गणेश उत्सव मंडल के अध्यक्ष हूँ और लगभग कुछ वर्षों से मैं अध्यक्ष के मतलब पद पे कार्यरत हूँ। और हमर मंडल ला लगभग 22 साल कंप्लीट हो गए, मतलब 2004 से बैठालथन, 21 साल कंप्लीट हो गए, 22वां लग गए, ऐसे समझ सकते हैं। तो आगे कौन मन एकर कारभार ला संभाले रहिस हे? आगे पहले मोर बड़े भाई मन संभालिस हे। पहले जैसे जैसे हमन बड़े होत गेन, हमर ऊपर में कंधा में जवाबदारी आइस हे, ओकर हिसाब से हमन भी कार्य ला भी आगे संभालथन। तो भैया, आप मन ये जो आयोजन करो हो आज आनंद मेला के, त आप मन के चीज करे के उद्देश्य ला बताओ थोड़ा से। आजकल कैसे जो जनरेशन जैसे आत हे, डिजिटल जनरेशन एला बोल सकते ना अपन मन। ये जनरेशन ऐसे है कि एला हर चीज बैठे बैठे घर में ऑनलाइन होना। ये आनंद मेला लगाए के एक उद्देश्य ये हरे कि भाई स्वयं रोजगार कैसे होथे, आदमी ला स्वयं रोजगार उत्पन्न कैसे करथे, कितना मेहनत लगथे, कितना मटेरियल, हाँ, कितना मटेरियल लगथे, कितना ओखर इनकम कैसे निकालना पड़थे। और एक, मतलब थोड़ा समझ हाँ, ये चीज ला जब फिजिकल कोई चीज ला करथे ना, तब तो चीज ला समझ में आथे। तो भैया, आगे चल के और कुछ प्रोग्राम है यहाँ? आगे में कुछ कुछ अच्छा, मतलब डांस कंपटीशन में, मतलब डांस में कोई, मतलब बॉलीवुड ऐसे कोई गाना नहीं है, सांस्कृतिक गाना, मतलब सांस्कृतिक ला कैसे पेश कर सकथन, ओखर ऊपर में हमन एक डांस प्रतियोगिता भी रखे हैं सामने में। और आने वाले समय में चित्रकला कंपटीशन, सामान्य ज्ञान, ऐसे बहुत सारे की चीज जो रहे, वो बच्चा के प्रोत्साहन के लिए हमन आगे आगे रखबो। तो भैया, आप मन जैसे मंडल ला आप मन जैसे आप मन चलाथो, आप मन यहाँ जो कार्य करथो, तो आप मन ला का का दिक्कत के सामना करे बर मिलथे यहाँ बस्ती में, डिप्टी सिग्नल में? तो आप मन ये चीज से थोड़ा सा विस्तार में बताओ। ऐसे तो कोई दिक्कत वाले बात नहीं है, क्योंकि जो भाई मन मोर साथ में जुड़े हैं, ओकर माध्यम से अपन कार्यक्रम इतना बढ़ते बढ़ते और बढ़ते बढ़ते आ रहे हैं। आज से 2004 में अगर पहले पूर्व जाबो, तो हमन मट्टी के गणपति बना के, खुद के हाथ से बना के बैठालत रहेन। तो भाई मन के सपोर्ट से ही हमन यहाँ तक आन। दिक्कत वाली बात ऐसे है कि आजकल लोग कंपटीशन में उतर गए हैं गणपति के मामला में। देखा सीखी करते हैं। देखा सीखी कि ओखर गणपति छोटे है तो ओखर ले 1 फीट मैं ऊपर लाहूँ, मोर गणपति बड़े रहना चाहिए, मैं ओकर डेकोरेशन ला कैसे पीछे कर सकता हूँ। ये चीज के यार आजकल परिसर में देखे ल मिलथे। ये चीज ला तो हमन कभी कंपैरिजन नहीं करन। कंपैरिजन, हाँ, बिल्कुल सादा से। आज भी 2004 से लेकर आज 25 तक के हमन अपने हाथ से ही अपन मंडप ला बनाथन पूरा, कोई डेकोरेशन वाले ला काम नहीं देन। बाहर से काम नहीं दो? बिल्कुल बाहर से काम नहीं देन, पूरा मेहनत से रात भर जग के पूरा लाइटिंग से लेकर स्टेज के काम खुदे करथन हमन। जैसे आप मन ह यहाँ मंडल चलाथो, त आप मन के मंडल के उद्देश्य का होथे कि आप मन बाकी के जनता मन ला यहाँ कार्य करके दिखा सको? देखो, जब से गणपति बैठाना चालू करिस हे बाल गंगाधर तिलक जी ह, त एकर माध्यम ये रहिस हे कि जो पब्लिक है, ओला एकत्रीकरण लाना, सामाजिक में जो बुराइयां है, वो नष्ट करना, धीरे धीरे सामाजिक में सुधार कैसे लाना है, वही चीज ला लेके आज हमन भी चलत हन कि हमर समाज, पहले तो हमन हिंदू हरन, ओकर बाद में समाज, ठीक है, ओकर बाद में हमर छत्तीसगढ़ी समाज ला हमन कैसे सुधार सकथन। जैसे अभी मैं ह गणपति अपन मंडल के माध्यम से बैठाले हूँ, लेकिन मैं जब गणपति मोर विसर्जन रही, तो मैं विसर्जन में कुछ समाज के लिए संदेश दूँ, ऐसे कुछ संदेश है, मतलब बलात्कार के ऊपर, ऑपरेशन सिंदूर के ऊपर जो सवाल उठाथे, उखर मन ऊपर, जो जो हमर भगवान मन ला काल्पनिक मानथे, ऐसे बहुत सारे चीज, वो चीज ला मैं अभी सोच के रखे हूँ। मानथे। हाँ, मतलब जो जनता के दिमाग ला हिट करना चाहिए और समझ में आना चाहिए कि भाई ये चीज सत्य है, कोई एमा ऑब्जेक्शन वाली बात नहीं है। और समाज ला कैसे सुधार सकन, मतलब दारू, नशा मुक्ति, मतलब ड्रग्स, एमडी, ये सब चीज जो आजकल चलत है अपन बस्ती के अंदर में, परिसर के अंदर में, ओला खत्म कैसे कर सकथन, ये बोर्ड ला हमन खास ओखरे लिए लगान, जेमा हमर नागपुर पुलिस आयुक्त साहब हमर साथ में मिल के काम करथे, और ओखर साथ हम मिल के काम करत हन। तो अभी जैसे विसर्जन है अभी, तो विसर्जन में का का के कार्यक्रम है आप मन के? विसर्जन हमन एकदम कॉमन और सांस्कृतिक रखथन, कोई एकदम कंपटीशन के भाव नहीं उतारन। और जो गणपति, जैसे आजकल बहुत सारा मंडल मन ऐसे करथे कि जब विसर्जन निकलथे तो भगवान के गाना छोड़ो, मन अश्लील गाना में डांस करथे। हाँ, उल्टा सीधा गाना भगवान के बीच में पेश करथे। वो चीजें कैसे अच्छा नहीं लगे, तो हमन एला पूरा खत्म कर देन हमर मंडल के माध्यम से। सिर्फ भगवान के गाना ही बजही, ओही में जितना डांस करना है ओमा करके गणपति जी के शांतिपूर्वक विसर्जन कराथन। और बिल्कुल ये चीज पहले भी चलत रहिस हे और आगे भी हमन चलाबो। चलो ठीक है। तो संगवारी हो, ए रहिस हे यशवंत जी सोनभोईर, यहाँ के अध्यक्ष साहब। भैया से बात करके हमन ला बहुत ही अच्छा लगिस हे। त यही आप मन के सामने में वीडियो खत्म करथन संगवारी हो।